शाज़िया मुसां शादी न कई मां पाण खे मारे छॾींदो मां मरंदा तुंहिंजा दुश्मन। वॾे रे पुट खे मारे वरी कूड़ वॾे रंज मथो हणे थो। मुंहिंजी कुआर मुंहिंजे इंतज़ार में हूंदी। तो कहली तुझे कौन सा था मिलायूं? शाहरुख खान भा ॿुधो आहे त राजा ज़िंदा आहे पर किथे आहे ख़बर का बि न आहे। मुंहिंजे पुट खे धाड़े अगवा करे विया आहिनि ऐं हू 20 लख रुपया घुरनि था। शाहरुख भली कखाणो घर हुजे जिथे तूं रहंदे उते मां रहंदसि, मूंखे क़बूल आहे। करे जो दिलड़ी ठरी पवे वींदड़ो वरी पवे सोनी गाल करे जो दिलड़ी ठरी पवे। सोनी गाल करे जो दिलड़ी ठरी पवे। मुझे दिल में तुंहिंजे लाइ हरदम नफ़रत आहे, नफ़रत, प्यार ना। मां तोखे पंहिंजी मोहबत लाइ मजबूर कंदुमि, इन लाइ जान ॾियणी पए जान वठणी पए। ग़रीब मां वेंदुमि यार। अरे तोखे सदा अचे त तूं नथो ॿुधे? न ॿुधार न, हू मुंहिंजे पुट जी मंग आहे ऐं मुंहिंजी इज़त आहे इज़त। अजी मां त भॼी भॼी मोटी आयमि, को कम ई न लॻो। बाबा त रात लप बुक थी आहे। अल्लाह ख़ैर कंदो। हाँ न ला धीअ, अल्लाह ॾींदो, अल्लाह ॾियण वारो आहे। बस बस मूंखे ख़बर आहे तूं मूंसां केतिरी मोहबत कंदो आई। मुंहिंजे प्यार ते यकीन कर चरी। तुझे गुलन सा सेज सजाया, घर बल बन सा चमकाया। तुझे गुलन सा सेज सजाया, घर बल बन सा चमकाया। हिक अर्ज़ आ तूं अची वञ ख़ैर सां, हो जानी सवेर सां। हिनखे पतो पवंदो त नसीर ख़ान सां पिटाइण जो कहिड़ो अंजाम थींदो आहे। असां हिन जे नचण जो मज़ो वठंदासीं। मार मार मूंखे उहे आशिक़ ख़ुशि नसीब आहिनि जेके पंहिंजी महबूबनि हथां मरनि। खुश नसीब ना आई, बदनसीब आई, बदनसीब। मैं तोखे जो मारदस, मैं पाड़ के मारदस, पाड़ के। आमिर साहब कल मुंहिंजी भेण जी शादी हुई, इन्ही जे करे मां माल न खणी तो वटि। कारोबार में फौतगी शादी सब बंद है, सिर्फ कारोबार। आमिर साहब दुनिया जा पी कम करण में भी मुंहुं ॾियणो आहे, रीत ऐं रस्मनि में भी मुंहुं ॾियणो आहे। बस तुझे रीत रस्मन जे करे मुझे लखन जो नुकसान थियो आहे। अॼु मां तोखे छॾियां थो, सुभाणे चवंदे त मुंहिंजी नानी मरी वई, ॾाॾी मरी वई, रोज़ तुंहिंजा बहाना हूंदा। मोहतार साईं मूंखे हिन चकर तव्हां माफ़ कयो, मां तो 10 साल वठी कम तो कयां, ॿीहर ग़लती हे न थींदी।
अॼु तोखे दुनिया जे कमनि कारनि खां आज़ादु कयां थो। अॼु तूं आज़ादु आहीं। वञ हिन पथर दिलि खे कंहिं प्यारे झलक सां नरम करे छॾ। ऐसा न कहिड़े पाग जो गुल आहे जेको महकी रहियो आहे, अहिड़ी त कशिश अथसि। भोतार इहा पंहिंजे तर जी छोकिरी आहे। नरम नरम हथ त मुंहिंजे राजा जा आहिनि, जंहिंमां गुलनि जी ॿाहिरि खां वधीक ख़ुशबू पई अचे। अच्छा त तव्हांखे कीअं ख़बर पई? जॾहिं को आशिक महबूब जे क़रीब ईंदो आहे न त पोइ हुननि जे दिलि जी धड़कन तेज़ थी वेंदी आहे ऐं चेहरे ते ख़ुशी जी मुड़क ईंदी आहे। इन करे त तोखे चवंदो आहियां चरी, तूं मूंखां हिकु पल बि दूर न थींदी कर। जेकॾहिं तूं मूंसां न ॻाल्हाईंदी न त मूंखे घुटन थींदी आहे। मूंखे ईअं लॻंदो आहे त कुल काइनात मूंखां रुठल आहे। सरिया, जॾहिं मां बि तोखे न ॾिसंदी आहियां त मुंहिंजो बि इहो ई हाल हूंदो आहे। शादिया, तूं मूंखे छॾे न वञ जा। जे ॾींहुं तूं मूंखे छॾे वेंदी आहे न, मां मरी वेंदुमि। ओ चरिया, ईअं न चओ, अलाह साईं तोखे बि मुंहिंजी हयाती ॾेई छॾे। अदा खुश आओ बियो खैर दौरी खैर में चल से अदा। अदा शरबत ॿिया हाल वाला ख़ैर जा। बसि आयो आहियां तो ॾे मोकल न ॾे त मां न त पंहिंजे घर वठी वञा। अदा बाबा तूं आयो आहे न तव्हांजी शइ आहे बाबा, जंहिं महिल तव्हां वठी वञो। ठीकु आहे दा, सादगी जे हिसाब सां न्याणी सियाणी करे बाबा बसि निकाह करे रस्म अदा करे घर वठी वेंदासीं। अदा बाबा भले वठी वञे हिन सुमर ते बाबा, शइ तव्हांजी आहे। हा चाचा, मालिक आहियो तव्हां, जेॾी महिल वञे वठी वञो तव्हां। ठीकु आहे दा, मां हाणे हलंदुमि। बसि तारीख़ इहा ई आहे, मां वञी जेको आहे सनो सुको सामान वठी शादी जी तयारी कयां। बाबा छो परेशान आई? कहिड़ी ॻाल्हि आहे? बिना परेशान करे तोखे तो वापर आए तो मुझो ॿार केरु करे। बाबा मां तोखे कहिड़ो छॾे वञा थी, मां त तव्हांखे ईंदी रहंदसि न। बाबा तूं रो न। अलाह तुझसे देव मुझे अच्छी ॾाढी ख्याल रखे पारा तक। छो बाबा तूं अहिड़ी ॻाल्हि छो थो करी? मां ये मथा को मगे तानो दे अच्छी ॾाढी रखे देन बेठो। बाबा मां जो आहियां, तुंहिंजो ख्यालु रखंदुमि न। अल्लाह अल्लाह ख़ुशि कंदी। तूं दिलि छो थो लाइ?
प्यार जे तीर सां मुंहिंजी दिलि खे घायल कयूं, ईअं हली त न वञ हिन दिलि जी दवा तक। मूं वटि तुंहिंजो इलाज न आहे। पिणे खे चयो त के मेंटल हॉस्पिटल में वञी करे तुंहिंजो इलाज कराए। तूं पागल आहीं, पागल। हा मां पागल आहियां, पर मूंखे तुंहिंजी मोहबत पागल करे छॾियो आहे। मोहबत आहे तोसां त कोई गोड़ जी पुती बि प्यार न करे ऐं तूं मुंहिंजे बारे में सोची थो। खबरदार तू जी या मचाल तो मुझे जान जे मथां वार तो करी। अॼु राह हेतिरी गिरा करे पई। इन त मुंहिंजी गुस्ताखी कई आहे। जेकॾहिं वो वारी सां टुकर करे पोइ बि मुंहिंजे दिलि जी राणी आहे त कुझु न कंदो। मुंहिंजी दिलि में तुंहिंजे लाइ हरदम नफ़रत आहे, नफ़रत, प्यार न। मां तोखे पंहिंजी मोहबत लाइ मजबूर कंदुमि। इन लाइ जान ॾियणी पई या वठणी पई। तुंहिंजी ही ख्वाहिश कॾहिं पूरी न थींदी। मां राजा सां प्यार कंदी आहियां, कंदी रहंदसि ऐं असां ॿिन्हिनि जी जल्द शादी थियण वारी आहे। ख़्वाब ॾिसण छॾे ॾे। इहो ई त मोहबत जो मज़ो आहे। नफ़रत वारो प्यार घणो जल्दी हासिल कंदो। अस्सलाम वालेकुम बाबा साईं। वालेकुम अस्सलाम। बिस्मिल्लाह। बाबा तव्हां आदा शाहरुख खान सां ॻाल्हायो, कॾहिं ईंदो? हा पुट, शाहरुख खान सां ॻाल्हायो आहे। उहो चवे थो त अञा साल ॾेढ मूंखे लेट आहे। अञा कंदो अदा शाहरुख खान ख़ैर सां कामयाब थी वापसि ईंदो। अदा अचे त पोइ मां शादी कंदुमि। राजा पुट, शादी हिन ई सूमर ते थींदी। मां अदा शरबत खां मोकल वठी आयो आहियां। बाबा एतिरी जल्दी त न आहे, अदा शाहरुख खान त अचे। पुट तोखे त ख़बर आहे त अदा शरबत अखियुनि खां नाबी न आहे। जवान ॿार बि घर में विहणु सही न आहे। जेतिरो जल्दी थी सघे त शादी करे जान छॾायूं पुट। ठीकु आहे बाबा, जेका तव्हांजी मर्ज़ी। साथी साम्हूं इहो मोटरसाइकिल अचे थो, होशियारी वठो, पोज़ीशन में थी वेही रहो। न छॾींदासीं इनखे सरदार। सरदार हुकुम आहे हिन छॾींदासीं। सरदार सिधा न वेंदो। जेकॾहिं आराम सां मोटरसाइकिल ॾे थो त हुनखे मारणो न आहे, नथो ॾे त पोइ सिधी गोली सीने वारी हणिजोसि। हा ठीकु आहे। ग़रीब मां वेंदो यार, छॾियो। जेकॾहिं पंहिंजी जान प्यारी अथई त लाओ गाॾी काट। न तो जाना। अरे तोखे सजा अचे त तूं नथो ॿुधे? अरे किथां ॿुधे हेठि लो। अरे कहाँ गाड़ी? अरे तो कहाँ हला का बड़ी? संतति ने तू भी पसंद करी, उनके सब कुछ मिलियो। जिससा मां जान का वधीक, जिससा मां प्यार कर, हिकिड़ी छोकिरी मूंखे पसंदि नथी करे। आखिर छो? अमर पुट खैर आए, कैसा प्रोग्राम है? बाबा इन ॻोठ में कहिड़ी छोकिरी आहे जंहिंसां मां मोहबत कंदो आहियां, पर उहा मूंखां नफ़रत करे थी। पुत्र तूं परेशान न थी। अॼु ताईं हिन ॻोठ में त छा, पर पूरी दुनिया में मां तुंहिंजी हर ख्वाहिश पूरी कई आहे। तूं परेशान न थी ऐं हीअ ख्वाहिश बि तुंहिंजी ज़रूर पूरी कंदुसि। उहा छोकिरी त चरी आहे,
हुनखे सम्झ में नथो अचे। पुट उहा खुश नसीब आहे, छो त जंहिंखे तो जहिड़ो घोट मिले उहो त वॾी क़िस्मत वारी आहे। मां उन छोकिरीअ सां ज़रूरु मिलंदुसि ऐं न जे पीउ खे चई तुंहिंजो इहो बि दिलि जो सुपिनो पूरो कंदुसि। हा पुट, तूं मूंखे ॿुधाए उहा खुश नसीब छोकिरी कहिड़ी आहे जंहिंसां तूं मुहबत करे थो? ॿुधाए पुट ॿुधाए। बाबा वो शरबत जी थी आहे ऐं वाह जे पुट जी मंग आहे। शरबत शरबत त अखियुनि खां नाबीन आहे, हू त दुनिया में कुझु बि नथो ॾिसी सघे। बाक़ी वहाब खे पैसनि जी लालच ॾेई तुंहिंजी इहा ख़्वाहिश ज़रूरु पूरी कंदुसि। हाणे त ख़ुशि आहीं न? परे कहीं को हथ पंहिंजो, मां तो पर नाराज़ आहियां। छो सुणा साईं, कहिड़ी ख़ुशी में? तुंहिंजे सीने में न दिल न पत्थर आहे, पत्थर। जी बिल्कुलु जानी, मुंहिंजी दिलि त तव्हां वटि आहे। बस बस, मूंखे ख़बर आहे तू मूंसां केतिरी मोहबत कंदो आई। घणी आहे न और एक्टिंग न कर। अच्छा, तोखे मुंहिंजो प्यार हमेशा एक्टिंग छो लॻंदो आहे? मुंहिंजे प्यार ते यकीन कर चरी, मां तोसां प्यार कंदो आहियां। जी करे मूंसां प्यार कंदो आई त पोइ छो मूंखे तड़पाईंदो आई? मूंखे 2 कलाक थी विया, मां तुंहिंजो वेट थी कयां। अच्छा, पर मां त नंढपिण खां वठी तुंहिंजो इंतज़ारु कंदो आहियां। तू इंतज़ार न कर मुझे जाने, मां त हाणे बि तुंहिंजी आहियां। छठ
होता रसाई मां मिस्किन के किए याद के दावा चला साहब मां बाप हुकुम तो सारी जिंदगी हलायो से नहीं हलाइंदा से चाचा तो क्या अरसान होता रसाई आता न बद मां गरीब जी एतरी औकात न आहे होता रे तूं पंहिंजे पुट जी मंग मूंखे ॾे बदिले में छिको वाए मको लिखाए वठ न होता रे न हू मुंहिंजे पुट जी मंग आहे ऐं ऊंची इज़त आहे इज़त बस ही त मंग आहे जेकॾहिं जे शादी शुदा हुजे हा पोइ बि असां तोखां वॾो छो त मुंहिंजो पुटु जेका बि ख़्वाहिश कंदो आहे लाव पूरी कंदो आहे होता रसाई रुचु खुदा जे ख़ौफ़ खां असां ग़रीबनि ते एतिरो ज़ुल्म न कर इहा न इंसाफ़ी आहे न इंसाफ़ी छंगन मोहब्बत में सब कुछ जायज़ आहे भली आशिक़ केॾो बि कंदा हुजे पर मोहब्बत में मचूर तोखे त ख़बर आहे हिते कानून ऐं अदालत असांजी आहे जीअं वणंदो आहे हलाईंदा आहे पर होता रसाई बस माए बहन दिया शादी आओ जी बाबा पुत्र पानी त देवा जी बाबा खणी अचां थी वतन तो दिया मैं पानी हार दे हूं ये दिया जी बाबा पानी हाँ को बतवा के रहा है को भूख लगी है रातों के खाते तो रात भी न खा तो दे बाबा अदा अची त कुझु कयूं था ओ पानी तो न थो है मंद हाँ को बतवा भूख ते ये बाबा अदा अची त कुझु कयूं था बस माशाल्लाह अल्लाह संदो फेस अल्लाह संदो रोदी लेंदे बाबा अदा अची वियो अदा दयाल कुछ आंदे ही ना अदे मां तो भजी भजी मोटी हमको कम ही न लगो पर अदा बाबा तो रात लकु भुक्ति आई वदी हाणे अल्लाह दी दुआ सा छा करे सो अल्लाह खैर कंदो पुत्र अल्लाह खैर कंदो हाँ न ला दिया अल्लाह दी अल्लाह देवण वारो आहे इंशाअल्लाह अदे मां ने अल्लाह दो हथ पे राणा दो दी जे कटाना जी अदा अल्लाह जी अमान बाबा सजी गोठ में हलाणो जियो आहे सुभाणे शाज़िया ऐं राजा जो निकाह आहे वाह शादियां हूंदी उन जो घोट राजा न पर आमिर हूंदो आमिर वञ वञी तो पंहिंजी शादीअ जी तयारी करे छॾ बाबा जेकॾहिं शाज़िया मूंसां शादी न कई मां पाण खे मारे छॾींदोमांइ मरंदा तुंहिंजा दुश्मन तूं पंहिंजे सिर ते मोड़ ॿधी वञ वञी शादीअ जी तयारी कर ठीकु आहे बाबा
दिल सां चाहियो मां सॼी दुनिया जी चाहत छॾे मां उॾे आयसि। घणो तड़प पायो थी हिन दीवाने खे। मूंखे छॾे न वञा। तोसां मां सचो इश्क कमाया, तोसां सचो इश्क कमाऊं। हाणे कुझु रहम त कर। राम जी त ख़बर न आहे पर प्यार ज़रूर कंदसि। तुझे रूप निराले थे, तुझे वाले थे, तुझे झाले थे। अरे मत मरा तो गोरी, तुझे रूप निराले थे, तुझे वाले थे, तुझे झाले थे। हाय लिखी छड़ी मुहयाती या तुझे नाले थे, तुझे वाले थे, तुझे झाले थे। ओ मत मरा तो गोरी, तुझे रूप निराले थे, तुझे वाले थे, तुझे झाले थे, वाले थे, तुझे झाले थे। तुझे गल जो नाहे को मिसल, घणो घटिया गुलाब जो गुल। तुझे गल जो नाहे को मिसल, घणो घटिया गुलाब जो गुल। तू करण ज्ञानी मानो, चरियो भी थी पैसानो। तू मुझे काकज मलका, मां आया तुझो राणो। आही का वॾी खिलाड़ी, सताई रोज दिहाड़ी, पढ़ाए मूंखे नाड़ी, वॼाए वेठी ताड़ी। नाज़ो अदा छापे छड़ी थई दिल जे साले ते। ओ मां तमरा थो गोरी, तुझे रूप निराले ते, तुझे वाले ते, तुझे जाले ते, वाले ते, तुझे जाले ते। लमाणे तू जवानी, रब वजी जई जिंदगानी। शालमाणे तू जवानी, रब वजी जई जिंदगानी। तमन्नाऊं हिन दिल में हज़ारे आयूं पल में, सलामत मुल्क रहे ही हुजे शल खेरी खिल में। मन तोखे माणे सघां मां, आगोश में आणे सघां मां, आहियां तुंहिंजे क़ाबिल या न, काश सो ॼाणे सघां मां। मां मस्त हाँ मजबूर हाँ तुझे चंचल चाले ते। ओ मां तमरा थो गोरी, तुझे रूप निराले ते, तुझे वाले ते, तुझे जाले ते, वाले ते, तुझे जाले ते। कयो मौला जब आहे, जोड़ सूरत गजब आहे। कयो मौला जब आहे, जोड़ सूरत गजब आहे। ॾिसी सभु सूर लहनि था, नेण मदमस्त थियनि था, जज़्बा सभु जवान थियनि था, पूर भरपूर पवनि था। तूं पल हिकिड़ो करे थी, दिलचरी तुझे करे थी, तोखे बस तोखे घुरे थी, दिलचरी मुफ्त मरे थी। महबूब चांदे जहिड़ा ईंदा हुस्न उजाले ते। ओ मां तमरा थो गोरी, तुझे रूप निराले ते, तुझे वाले ते, तुझे जाले ते, वाले ते, तुझे जाले ते। मुझे हाल आहे बस असां जल्दी हिकु वेंदासीं शादी।
या साम्हूं ॼञ अचे थी अॻ में घोट खे मारणो आहे पोइ घोट जे पीउ खे ऐं जेको बि विच में अचे उनखे ख़तमु करे छॾिणो आहे ज़िंदा कोई बि न वञे। हा सरदार ईअं ई थींदो असुल घटि कोन कबी को बि ज़िंदा न वेंदो। दादा गोला पूरा पूरा खणासीं। हा सरदार तुंहिंजो हुकुम खपे इन जो बच्चो बच्चो मारो। अच घोट साहब अच असांखे तुंहिंजो इंतज़ारु हो। केरु आहियो तव्हां असांजो रस्तो छा लाइ रोकियो आहे? असां त तुंहिंजो वेलकम करण लाइ आया आहियूं। घोट असां तुंहिंजी शादी में एकां जा महिमान आहियूं। मां तव्हांखे हथ ॿधां थो असांखे छॾे ॾियो असांजी कंहिंसां का बि दुश्मनी न आहे ख़ुदा जे वास्ते असांजी ख़ुशियूं न विञायो। असांखे सालनि खां पोइ ख़ुशियूं मिलियूं आहिनि असांखे ख़ुशियूं करण जो ख़ुदा जे वास्ते। मुंहिंजी कुंवार मुंहिंजे इंतज़ार में हूंदी। मां तव्हांखे हथ ॿधां थो मूंखे वञणु ॾियो। तोखे हली तुंहिंजी कुंवार सां था मिलायूं। अरे यो कार्य में बात करो छोड़ो साईं भलियो सर हेलो देखनी ना सिर्फ केतिरो भाई दे राजा अंत असांजे हथां मरदे घणो वक़्तु जीअरो न रही सघंदे नेठ असांजे हथां मरंदे असांजे हथां मरदे अज़ीमा अच तालो शरबत जे घर ये फिरी गिरी उते ईंदो अचो। दादा ये तो बियो बियो हाँ तेरो ये तो बड़े आमिर खाना आमिर तो हाँ राजा है माचो तो दुश्मन है बहुत तुझी तीर था मोहब्बत और प्यार को नोया ये सब कुछ तुझे धीरज करे छोआ ओ ना तुझे ना राजा जी तो आलम गदेला पापा पापा
Bapak tunggu ke sana nemenin saya ke Bapak. Bapak untuk Bapak. Bapak. Ada. Ada untuk ada. Ada di sana ada muda kayak Bapak ke mana saja. Ada muda kayak Bapak aja jangan dari sana ada. Salim minta. Tunggu deh Bapak ke mana? Coba tunggu deh Bapak ke. Ini pada tuh, satu. Udah Bapak tetap kau dia. Sama patun ayam mah. Mata sama obat kan doa. Itu saya ish kan doa. Mata kau nafrat tadi nafrat. Masih tidak nafrat itu banyak nafrat datang. Mereka datang ke mata kau nafrat tadi dah. Aduh jauh. Tuh kan dah muai dah kau. Mau kuch beda. सब कुछ पता नहीं वो पता करे चला itu udah Bapak sekarang ya udah Bapak udah jangan gimana udah Bapak udah stop udah gimana tuh udah biarkan tuh biarin mama tadi saya मारी दिया मुखे mama tadi boleh dah udah pistol mama tadi saya मार मुखे पूरी आशिया खुश नसीबन जेके पाजी बेवकूफ बने था मांग हला गोली तो के महाने भी चवा तो उसा शादी कर तो के हर दिन वाली खुशी दी मार के तो मजाक न करो मारे भी राजा यहाँ तुम्हारा भी राजा नहीं होगा कुछ नसीब नहीं बदला से भाई बदला से तो का जो बात मैं पाड़ के बहुत पाड़ के शादिया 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 होता अज़मी शादिया होता शादिया होता तो जतन थे मेहंदी लाई तुम अज़मी शादिया है तू सिर्फ मुझे है तो सारे बेचारे कोई भी नहीं तो इन्हें करे महाराजा के हमेशा हमेशा लाए दुनिया चला चली सिर्फ जिए साहब भाई इन दुनिया में प्यार ऐश आराम करूं भाई तुम भी मखे किलो करे भैया इस शादियां उस शादियां तो को बने मां एक पल भी नहीं दे तो शादियां शादियां तू क्या समझे भाई तो मुसाई चेहरे मोहब्बत कर दूंगा ना मौत तुझे करे मरी भी सिखा दो मरी भी सिखा दो शादिया माल सर तू जो भी वो अगर बदरन जी गुलामी करे ना शहीद न थिंदा साहब भी बचायो तू मुझे मारे छॾींदा साहब मुझे बचायो ये नहीं केर मरंदा तोखे कोई भी नहीं गए थे ये ठाणो आहे घबराए न कोई भी न मरंदा तोखे वे
साहिब वॾेरे नसीर खां जा माण्हू मूंखे मारिनि था। मुंहिंजी शादी हुई, असांजी ख़ुशी थी हुन मातम में तब्दील करे छॾियो आहे। मूंखे इंसाफ़ वठी ॾियो साहिब, मूंखे इंसाफ़ ॾियो। अच्छा तो वॾे नसीर खां जा माण्हू हुया, तोखे इंसाफ़ मिलंदो? हितां इंसाफ़ वठंदे तूं इंसाफ़ मिलंदे इंसाफ़। असां बेगुनाह आहियूं साहिब, हू असां ते ज़ुल्म कंदा, असांखे इंसाफ़ वठी ॾियो। ही छा? वॾेरे आमिर ख़ान पाण खे मारे छॾियो, शाज़िया खे। हाणे ईंदो मज़ो। सूबेदार खे चई छॾियंदा त राजा वॾेरे आमिर ख़ान खे बि मारियो आहे, शाज़िया खे ई मारियो आहे। हा रोशना, हलो सूबेदार साहब, इहो छोरो राजा वहाब वारो पुटु वॾेरे आमिर ख़ान खे बि मारे छॾी ऐं पंहिंजी मंगींदीअ खे हाणे भॼी अलाए काॾे फरार थी वियो आहे। ही माण्हू माड़ पुॼी वियो आहे। छा तो वटि आयो आहे? इन्हीअ खे छॾी जाए न, हिते ई गिरफ़्तार करेसि। वधीक तोखे असां बंगले में सम्झाईंदासीं। अच्छा ठीकु आहे, ठीकु आहे, तूं टेंशन न कर, बसि हाणे मुंहिंजो कमु आहे। ठीकु आहे साथियो, वाह जो कमु थी वियो। छोरो राजा थाणे ते आयो, सूबेदार हुनखे क़ैद कयो आहे। हाणे असांजो कमु आसान थी वियो। अचो। पंहिंजा माण्हू पाण मारे, वॾेरे पुट खे मारे, वरी वॾेरे जे मछुआरे थो। साहिब साथ सामने न बेगुनाह है। ॿुधार रिपोर्ट मुताबिक़ तुंहिंजे पुट पाण ख़ुदकशी कई आहे ऐं ॿिया लाश बि आहिनि, उन्हनि जो ज़िम्मेवार बि तूं आहीं। मां नथो ॼाणां त तूं छा कंदे, पर छा बि करे राजा खे ज़िंदा न विझ। मुंहिंजे पुट जो क़ातिल राजा आहे। मूंखे पक आहे त राजा ई मुंहिंजे पुट खे मारियो आहे। उतार रिपोर्ट कॾहिं बि पूरी न ईंदी आहे। रिपोर्ट में इहा शइ लिखियल आहे तुंहिंजे पुट ख़ुदकशी कई आहे। अॻिना मूंखे बि जवाबु ॾियणो आहे। कानून खे मां ॼाणियां थो। बाक़ी हा इहा ॻाल्हि ज़रूरु आहे, तूं पैसो ॾे पोइ ॾिस मुंहिंजो कमु त राजा तोखे मां कीअं टगे ॾेखारियां थो। ठीकु आहे एस एच ओ साहिब, तुंहिंजी ॻाल्हि सही आहे। रिपोर्ट पूरी न थींदी इहा मूंखे ख़बर आहे, पर राजा खे ज़िंदा न आहे छॾिणो, छो त वॾेरे जे मरण में राजा जो ई हथु आहे। इन करे राजा खे ख़तमु करिणो। ठीकु आहे सूबेदार साहब, जीअं तूं चवंदे उहे थींदो। ॻाल्हि कर, घणा वठंदे पर राजा खे छॾणो न आहे। उतार ईअं सम्झ तुंहिंजो कमु थी वियो। हिन वक़्तु राजा मूं वटि क़ैद आहे, क़ैद मारे मां नथो सघां। अभी अशर अहिड़ो कंदोमांसि, न जेरनि में हूंदो न वॉर में हूंदो। ठीकु आहे? ठीकु आहे, पैसा तोखे मिली वेंदा।